हमें भी ये गाना याद आ गया। हाँ गाइए। इसी धुन पर। हाँ गाइए। आपका शादी हो गया है भौजी? हाँ हो गया भैया। हो गया है? हाँ हो गया। ठीक है, हम बैठे बैठे गा देते हैं। भाई लोग थोड़ा नहीं सा खड़े हो जाते तो और आनंद आता। बैठबू कि ना? तू खड़ा रहो ना। आप भी आ जाइए ना। पागल लेखा बात मत करो। कुछ भाई लोग हमारे के कहता ना गाई तो हमरे शिकायत हुई। अच्छा अच्छा। इहे लैया पतनी इसके अलावा ऊंच बा संभाल ली हलो। अरे की डोली में आइलू डोली में गइलू, डोली में आइलू डोली में गइलू, अरे भैया से भइल भेंट, भैया से भइल भेंट, भैया से भइल भेंट हमर भौजी हो नहीं हो रे से लेके आइलू में हमर भौजी हो नहीं। ए भोले बाबा तर गईले। कहीं कहीं भी मंच पे छोड़ते नहीं अरे है ये। भजन होत रहे, भाई लोग के मन रहे। ठीक बात। हम अपने हिसाब से नहीं गाए। कोई बात नहीं, कोई बात नहीं। एक में कोई दिखा हो। अरे डोली में आइलू डोली में गइलू, डोली में आइलू डोली में गइलू, भैया से भइल भेंट हमर भौजी हो, हमर भौजी हो नहीं हो रे से लेके आइलू। हमर भोला हो खबर भया धतूर हमर। ए भैया एक जरा ए, चुप रहो। ले लिए बौराही भी कार्य। ये भांग खाते। लेकिन एक बात कहते हैं, सुन लीजिए, एक बात कहते हैं कि मैं आपका नाम है स्नेहा जी, आप हमारी बहन स्वरूप हैं। मैं जब से गा रहा हूँ बहुत भजन गाने वाली गायिकाओं को देखा है, लेकिन आपका जो गाने का अंदाज है मैं पहली बार देखा, बड़ी मन गदगद हुआ। बहुत बहुत धन्यवाद। बहुत ही अच्छा, बहुत ही अच्छा। तोहरो ठीक है बाबा की मोहटी आवो तरु। और ये चलिए हमारे भजने होखे एक दो को याद होखे तो गा ना दो। अच्छा। वो भी तो याद होगा ना कम से कम। मैं मानता हूँ कि आप भजन ही गाती हैं जी, लेकिन कौन ऐसा पत्नी नहीं होगी जो गाना याद नहीं रही होगी। नहीं। अरे हम भी हिंदी में घबरा जाते हैं। अरे कि जैसन सोचल रहनी, ये तो गा दीजिए, ये तो गा दीजिए कम से कम। आइए कहना है क्या? मैं तहरा से कहते नहीं। अरे कि अरे कौवा चढ़िया गाती हाला सर कि गोलू भैया पागल आइले। कौवा चढ़िया गाती हाला सर हमर भैया पागल आइले, भैया पागल आइले, हमर भैया पागल आइले। हेलो हेलो, बहुत सुंदर जगन्नाथ वो, बहुत सुंदर। आप गाइए, आप गाइए, आप इनका साथ दीजिए बहन जी। हमने मजाक में कह दिया 2 मिनट, भाइयों का मन था। कोई बात नहीं भैया, हम लोग